हेलो जी, राम राम जी सारिया ने। थे सारा कियां हो? मैं उम्मीद करूँ थे ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो भाई आज के ब्लॉग की शुरुआत मैं दोपहर के टाइम में करी है। तो मेरे कोई कुछ काम रह रियो तो मैं उनको सागे थारे सागे तय कर लूँगी और सागे वो काम कर लेसूँ। तो आपां ने ध्यान है भई काम करता करता तय करां नी तो भई काम को भी पतो कोनी चाले भई कद वो काम हो जावे। तो मने लागे ऊपर हूँ आण लाग री है पंखा की आवाज़। तो पंखो फुल स्पीड में चालण लाग रियो, कूलर ने तो मैं बंद करियो, पंखो चलायो, मैं मको थाने आवाज़ ढंग ऊं समझ कोनी आवेगी। तो इयां करके मैं कूलर बंद कर दियो और पंखो चला दियो। तो भाई मैं सिर सार बा लियो और तैयार हो गई। फिर मैं मको चलो अब मैं सागे थारे सागे बातां कर लूँगी और सागे मैं प्रेस कर लूँगी। तो इयां करके आप मैं प्रेस भी लगायो पड़ियो और काफ़ी दिन हो गया मने सोचती ने तो प्रेस कर कोनी पाई। तो अब मको चलो थोड़ी देर प्रेस हो जाएगो और सागे हो जाएगी थारे सागे तय। तो चाय वगैरह मैं पी ली, बच्चा खातर रख दी, क्योंकि बच्चा भी नहीं रेवे दादी कनी आपके। दोपहर का टाइम बाने अठे उमस लागे भाई, वे इयां का मम्मी थे नी, पर्दा पुर्दा सारा इयां लगाई राखूं, चारों तरफ मैं पर्दा लगाई राखूं। और ऊपर भी मैं गेट ऊपर आलो भी दिखाऊं, वो देखो जड़े राखूं। जब बाने इयां लागबो करे भई उमस हो है। इस हाल में बो रेवे अपना बेटो आजे तो वो ठंडी है इस हाल। इन्हें थोड़ो सो धीरे करनो होसी, आवाज़ थाने सुनाई कोनी देवे। तो भाई अब करांगा आपां प्रेस, चाय वगैरह पी लिया। देखो भाई पूजा करने मैं ढक दियो, इयां पर्दो लगा दियो इंगे ऊपर, क्योंकि रेतो गिरबो करे नी। और वो है जियां फर्नीचर को है, लकड़ी को है, तो इयां करके इंगे ऊपर रेतो गिर जावे तो इन्हें साफ करनो भी बहुत ही औखो सो हो जावे। देखो आपां इन ऊपर पर्दो लगा दियो और इयां करके तो भाई प्रेस लगायो पड़ियो है। ये देखो भाई, इन ऊपर सुखाना पड़िया मने कपड़ा, क्योंकि थोड़ा थोड़ा गिल्ला सा तो आंगो रंग फेट हो जावे। तो मको चलो वाने अंदर ही ल्याके सुखा देवां। तो प्रेस लगा लियो और सागे करांगा गल्लां, सागे करांगा प्रेस। टाइम तो लगभग 4 गो सारा है, 3:30 का सारा टाइम है। तो मैं मको प्रेस तो अभी करूँगी। तो शाम वाला टाइम तो पतो ही कोनी लागे भाई, कद टाइम निकल जावे, कोनी बेरो लागे। शाम को भाई टाइम को काम भी होवे और इयां करके टाइम को ठा कोनी लागे। तो अब आपां प्रेस करांगा और सागे करांगा तय। तो भाई सपोर्ट बनाए राखियो, थारी बेन सागे बहुत ज़्यादा ज़रूरत है सपोर्ट की, क्योंकि जका काम में आपां लाग जावां नी तो मन में एक जिज्ञासा बनी रेवे भाई कामयाबी मिल जावे, मिल जावे। आ बात है भाई, अब थारूं छुपाणो लुकोणो तो कुछ है कोनी। अपनी लाइफ है जिकी थारे सामने है, जद लाइफ थारे सामने शेयर ही करण लाग गई तो छुपाणो के चीज़ को है। हाँ, कुछ पार्ट है जिका कि मैं छुपाऊँ, लेकिन वे छुपाण के लायक है भाई। तो बढ़िया है भाई, आपस में प्रेम भाव को, सोशल मीडिया एक प्रेम भाव को, आपस में बातचीत को एक जरियो है। तो थे मने कठूं देखो, मैं थारे सागे भाई कठूं जुड़ेड़ी हूँ, बी चीज़ को भी आपां ने अलग सो एक हो जावे। तो वा बात है भाई। तो सोशल मीडिया पर आणो, अच्छा विचार देना, अच्छी बातां करनी, आपकी लाइफ में एक अलग ही रुचिदायक जगह बनानी, आपको एक अलग ही स्थान बनानो बहुत मुश्किल होवे। तो भूमिका निभावां, एक घर गृहस्थी मां गृहिणी बन के एक भूमिका निभावां, एक अच्छा विचार भी राखां और आया गया की अच्छी आवभगत भी करां बिंगे बाद। और थारे वर्गा अच्छा सागे मेरी बेन भाई जुड़ेड़ा हुआ तो भाई चिंता तो मने कोनी, लेकिन फिर भी टाइम जियां जियां गुजरतो जाबो करे बियां बियां चिंता की भी जायज है होनी। तो चिंता भी आपां ने होबो करे, जियां जियां समय गुजरतो जावे बियां बियां चिंता भी आपां ने रेबो करे। तो भाई अब मैं ज़्यादा समय थारे कनूं कोन लेऊँ, नहीं तो थे थक ज्यो के सेवा बाई बोलती बोलती धापे है कि कोन धापे। तो आ बात है भाई। तो सारों पहला तो तहे दिल हूँ बा मेरी बहना को धन्यवाद करूँ। हर रोज कमेंट के जरिए मने एक नई हिम्मत देवे, मेरा ही हौसला की उड़ान ने मजबूत बनावे। धन्यवाद करूँ मैं थारो, क्योंकि इब मेरे चैनल ने स्टार्ट करियो वो टाइम भी आन आलो है। किस महीने में स्टार्ट करियो वो भी जल्द बताऊंगी थाने। बियां तो थाने बेरो लाग जाए, क्योंकि चैनल का माध्यम ऊं पतो तो लाग जावे भी अन कद स्टार्ट करियो, लेकिन फिर भी मैं मेरा मुंह थाने बताऊंगी तो भाई मैं कद स्टार्ट करियो, तो वो भी मैं टाइम आवेगो बतास्यूं। तो बहुत बढ़िया अच्छी तरिया थे मेरो सपोर्ट बनाए राख्यो, तो मन्ने थोड़ी बहुत तो रास्तो मिल गयो आगे चालने को, और आगे भी मिलबो करसी। अगर भगवान उम्र बख्शसी तो सब कुछ देखांगा, और अगर उम्र ना दी तो भाई ई सफर गे मां कदी के भी जावांगा, आ बात है। तो अब आपां प्रेस करांगा और सागे करांगा ताई। तो चाय वगैरह मैं तो पी ली, थे पीनी है तो कैंपर में पड़ी है, थे बोल दियो भाई मैं थाने चाय डाल दूंगी, थे पी ले। कैंपर में आपणे रखी पड़ी है चाय। तो भाई एक बारी तो मैं इयां ही रख दियो, मैं इनको प्रेस वगैरह करके बिंगे बाद ही सारो सेट करूँगी दोबारा। दोपहर में करके तो छोड़ूँ, पर फिर भी थाने बेरो है भाई हो ही जावे। तो अब आपां करांगा प्रेस। ओ पड़्यो है भाई प्रेस, अठे करांगा आपां। और सूट लेके आऊँ मैं मेरा। ए देखो भाई, मैं कपड़ा प्रेस करन लाग रही हूँ, क्योंकि दोपहर को टाइम है और देखो मन करन को तो आलस हो, पर मैं करूँ के भाई, अब मन करना पड़सी। मैं कठे जान की तैयारी में हूँ, वो तो सरप्राइज है थार खातर, अभी कोन बताऊँ थाने, मैं जाऊँगा जदी बताऊँगा। हो सके मैं पहला बता दूँ और फिर भाई भगवान ना करे भाई हो ही जाए भाई, कई बारी कोई घरे जरूरी काम है तो ना जाईजे, नी तो फिर बा भी तो है, तो बा मैं मौका पर ही बताऊँगी थाने भी मैं कठे जा रही हूँ। तो एक बारी तो मैं प्रेस करन लाग रही हूँ, मेरा नया नया कपड़ा है जका, तो सिलेक्ट ही करना औखा हो जाए भाई, किस्या लेके जाऊँ, किस्या डेली रूटीन में पैर लूँगी और किस्या इन्ने बिन्ने जान खातर रखूँगी, तो बा भी तो हो जावे भाई। तो अब मैं इंगे सूट का प्रेस करके रख दियो और इंग कुर्ता का करन लाग रही हो भाई। ओ ठीक ठीक है, मेरो महंगो भी है और बियां देखो हल्को में भी आ जावे, इतो ज्यादा खान आलो सो कोनी, बियां सही सही है ओ। तो मैं को ले चलो इंगा कर लियूं, सागा सोणो को सोणो और सागा डेली रूटीन में भी इन आपां काम में ले सकां, आ बात है। तो अब मने इयां लागो भी पतो नी मने किस्योक भाई बुलासी, किस्योक मन कोई हुक्म करसी, लेकिन मने लागे तो है भाई रास्तो आसान होण लाग रियो है भाई, आपां जाने की तैयारी कर लेवां। मेरे गले में खिच खिच है भाई, एडजस्ट करियो, पर अब करां के भाई। और गले में हो रही है बहुत ज़्यादा खिच खिच सी। और एक इंग करन लाग रही हूँ, वो सही सही है, मेरो पार्टी वेयर भी है और डेली रूटीन को भी है। और मसलिन का कपड़ा को बढ़िया है सूट, तो इंग मा कोई जॉर्जेट कोनी और ना ही कोई जिया मान लो ऑर्गेंजा, तो बिल्कुल ही वो सिंपल सॉफ्ट वे है मेरे लिए। और कलर भी गर्मी के हिसाब हूँ सही सही रहसी, तो भाई सफर में तो ऐसा ही ठीक रहे। तो अब की बार फिर आपणो 7-8 सालां बाद में दोबारा फिर जाने को करियो है, तो बा चीज़ तो मैं थाने बाद में ही बताऊंगी। तो एक इंगा कर लियूं, ओ मैं थाने कई बारी पैर के दिखा दियो, मेरे खुद को ही सिलेड़ो है, तो बहुत ही ज़्यादा कंफर्टेबल है वो। तो पैरने में गर्मी में भी है और पार्टी वेयर को पार्टी वेयर है और हल्का को हल्को है, तो बियां करके आपां पैर सकां। तो अब साग साग दोपहर को टाइम है, साग साग मैं कपड़ा का प्रेस लाग रही हूँ करने, साग साग थार साग ताई करूँ, क्योंकि प्रेस करनो भी औखो बहुत है भाई, गर्मी है। और देखो बैठ के प्रेस मैं कोन कर सकूँ, मेज पर खड़ी खड़ी प्रेस करूँ, पैरां में भी दर्द होने लाग जाए और सिर दर्द भी होने लाग जाए। बां दिनां में फोन में ज़्यादा लागने की वजह सिर दर्द की भी प्रॉब्लम हो जावे। और यूँ करके आगू आगे होबो करे भाई, पर करां के, जको काम है वो तो करनो पड़सी। औखो करां चाहे सौखो करां, चाहे हंस के करां, चाहे रो के करां, चाहे किन्नी बता के करां, चाहे छुपा के करां, वो काम तो आपां ने करनो ही पड़सी। काम तो आपको कर्म है, काम करनो ही पड़ेगो। तो इन्ने बिन्ने जाने को भी थोड़ो बहुत ही है भी, इन्ने बिन्ने जाई आवांगा। अब छुट्टियां चालण लाग रही है, तो बियां करके थोड़ी बहुत इन्ने बिन्ने भी घूम लेवांगा। और सागे कपड़ा प्रेस भी आपणा होण लाग रहा है, रेडी करन लाग रहा। तो इतना कपड़ा तो मैं मेरा ही प्रेस करके रख्या हूँ, और इंगे बाद भी और कपड़ा भी मैं प्रेस करने वाला है। तो जियां जियां मेरो जल्दी जल्दी करी जागो, तो गर्मी की अपेक्षा पाले मां प्रेस करनो बहुत ही ज़्यादा आसान होवे, क्योंकि गर्मियां मां तो अपन गर्मी लागबो करे और प्रेस भी बहुत ही ज़्यादा गर्म होवे। तो इयां करके प्रेस करनो हो जावे, बहुत ही ज़्यादा दिक्कत हो जावे, प्रेस होवे कोनी भाई गर्मियां मां। तो आपां अभी इन्ना बिन्ना जाणो है तो ही करूँ, नहीं तो मैं डेली तो सुणा सामट के रख देवां, बियों प्रेस करने की इतनी जरूरत कोन पड़े, जमा जमा के रख दियां। तो बियां रिंकू पापा जावे तो बांक खातर तो प्रेस भाई करके रखणो ही पड़े। और बियां देखो 3-4 दिनां करनो पड़े, लेकिन डेली तो मैं कोन करूँ नी। थाने बताऊँ कि ए रिंकू पापा की शर्ट है, मैं प्रेस करन लाग रही हूँ। बहुत बढ़िया है, गर्मी आली सी है, जन मैं आंगे भी शर्टां, बाप बेटां कपड़ां प्रेस करूँगी। तो एक बारी तो मेरा ही सूटां मैं करियो है, तो चुन्नी तो फेर भी रहेगी, चुन्नी आंगा भी करूँगी, लेकिन चुन्नी आंग बाद में करसूँ भाई। पहला कपड़ा कर द्यूँ, फिर बाद में चुन्नी आंग करसूँ। तो भाई घर को काम करां, इतना न थक जावां, दोपहर को हो जाए टाइम, धूप ज़्यादा हो जाए तो फिर कूलर का आगे बैठ जावां, तो बैठने के बाद में यां करां भी थोड़ी देर आराम कर लें, थोड़ी देर गए मां फिर शरीर तो आलसी सो हो जाए, बिंग बाद में यां होबो करे भी अब तो एक बारी सो गए, रेस्ट करके बाद में उठांगा, फिर ही कुछ करांगा, लेकिन उठने के बाद में फिर मेरी बहना ब्लॉग वगैरह ए देखण लाग जाऊँ। तो इयां कोन पतो लागे नी। तो भाई एक मन में जिज्ञासा ही बनी रहे भाई, चलो मेरी बहना मैं मेरी तरफ हूँ फुल सपोर्ट करूँगी। दूसरो फोन तो भाई मेरे घर में आंगा खुद आंगा अलग अलग फोन है बाप बेटांगा, तो बांगी आईडियां हूँ तो भाई मैं बे देवे कोनी, चलावे कोनी। तो मैं मेरे फोन चला के रखूँ तो भाई मैं थाने ब्लॉग में कियां दिखा सकूँ। मेरी बहना कई दिखावो करे जियां भाई आज मैं आंगा ब्लॉग चालण लाग रहा है, आज मैं आंगा, लेकिन मैं कियां दिखाऊं भाई, मेरे कने एक ही फोन है, मैं भी चला के रखूं, सारी मेरी बहना का भी फोन हुई देखूं, और खुद की मेरी कोई सपोर्ट आईडी कोन बनाईड़ी, मेरी एक ही सिर्फ और सिर्फ एक ही आईडी बनाईड़ी है। मैं जितो भी मेरी चैनल पर काम करन लाग रही हूँ, पूरी ईमानदारी के सागे करनो चाहूँ। जका रूल है वे मान के काम करनो चाहूँ। मैं इयां कोन करूँ, मने तो भी माता रानी की कृपा हूँ लालच कोनी, मैं जल्दी कोनी, मैं सोचूँ धीरे ही सफर तय कर लूँ, लेकिन कोई सफर गए मां रुकावट ना आ जावे। तो बा बात अभी मैं कोई सपोर्ट आईडी भी कोनी बना के रख राखी, मैं खुद की मेरी जकी मेन आईडी है बी हूँ चैनल पर जाऊँ और बी हूँ जाके कमेंट करूँ और बी हूँ ही मैं सारी मेरी बहना का ब्लॉग है वे देखूँ। तो मैं सुबह चला के छोड़ दूँ, लगभग 5-6 घंटा तक एक सो मेरो फोन चालबो करे और ऐड भी आबो करे, कमेंट भी मैं करबो करूँ, लेकिन मैं बैठ के कोन देख सकूँ क्योंकि काम ज़्यादा होवे। तो ही पहला तो मैं बैठ के देखती सारियां का, अब मैं मेज के कन्ना आबो करूँ, मन सुनीजबो करे तो मैं कई बातां होवे जकी सुनबो करूँ, फिर वापिस जाबो करूँ, फिर आबो करूँ। रियल बात आ है भाई। तो मन कोई इयां लागे तो मैं सुन ल्यूँ बांगी बात। और बाकी जियां देखो भाई, आप आपको काम धंधो तो है ही।